मैं ऊपर आके लेट जाऊंगा, ठाम आ जाया करिए। ए बेटी रुक, सुसरे के आगे खाट पे। ये के बोला ताई, भांग तो ना खा रही है? सुसरी के आगे? अरे ताई। के बोलूं मैं? अरे आई भाई। लो पानी। मैंने कौन थी? देख, संदीप का ब्याह हो गया। ठीक है, अच्छी बात है भाई, का घर बस गया। और तो मुंह दिखाई घाल्या मैं। आज तो आप भी ठाली हो और मन्ने भी सा कोई काम ना है। भाई देख, एक चीज देखा ना, वो घरां डब्बा दे के गया है। तो हक तो बने है मुंह दिखाई का। हाँ। जब ना आता तो फिर मतलब है के था? फिर के करा? मैं तो न्यू सोच रही थी, मका घरां भी आ गया, बता भी गया, डब्बा भी दे गया। अरे, तो जाना चाहिए। जाना तो चाहिए। बाबू का भी तड़के पार्क में गया था घूमण, आ जाता तो उन्हें रोटी पानी दे के फिर लिकड़ लेते। बेरा कौन से पार्क में गया था? अच्छा, कोई से में भी गया, जात रहा है। फिर जात रहा, इब आण का टाइम हो रहा, देखिए सूरज की तालियां, दोफारी हो रही है कती। मतलब खुद देखनी चाहिए, मैं घरां चालूं कि ना चालूं, 7 बजे का जा रहा है, बता। चल कोई बात ना, आ जाएगा तो एक काम करा, के दूर से, दो गाल छोड़ के तो सही। अपना ना फोन मार लेंगे। ना क्यों फोन करना है, आध घंटे में तो हम आए ना लेंगे। बाबू धोरै कर लेंगे, मगर कदे घर आ जा फिर वो पीछे ते। आवेगा तो एक आध घंटा लौट जाएगा, और क्या होगा बता। चलो ते। हैं? पैसे ले लिए? मैं तो पहला बूझ जाना थी। तो पैसे लिया? और बताओ जी, क्यूकर आणे होए? मैं तो न्यू आ गया था, मैं पूछा हूँ, बहू सेवा करे कि नहीं करे? बहू? हाँ। बहू तो दीप इसी ल्या दी, अक हाथ में बंदूक और आंख्यां तै गोली मारा है। ऐसा क्यों हो गया? और आपने तो सारी बातां का बेरा है, अक वा 24 घंटे किसे दिमाग की है, मन्ने तो उस तै भी डर लागे, कदे मेरा टेटुआ ना बोच दे। हाँ, बोच दे तेरा टेटुआ, न्यू ना डरे, मैं बैठा हूँ। बाकी थोड़ा ना नरमाई से काम लिया कर, वो तेज दिमाग की बहू है। वो तो सारी ए तेज है, और मैं ये करके दूंगी इतनी तो, वो ना दिखे कभी हाथ, वो तो जमा सारे न्यू टांग्या रखे गोली की नोक पे। कोई नहीं, प्यार से समझा दिया कर, कर लेगी धीरे धीरे। चलो, हाँ। न्यू बताओ, हाँ। फिर बाद में तो नहीं कुछ बात हुई राजकुमार के लिए? बाद में तो कोनी हुई, समझा दिया था, कोनी बोला, मेरे सिर पर हाथ रख। मेरे बोले, भाई, के आजकल सिर पर हाथ रखना तो क्या हुआ है? के ना रखते सिर पर हाथ? रख दिया। उनको बात तो एक के है, रख ले चाहे ना रख। अब तेरा यकीन भी करे हो। अरे ताई। के बोलूं मैं? अरे आई भाई। अरे के बढ़ गया ये माँ? अरे बेटा, कुछ नहीं बढ़िया। राम राम ताई। राम राम बेटी। ठीक सै? हाँ, ठीक सै। ए, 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 रुक बेटी, रुक जा। के आ गया ताई? ए बेटी। के सुई पड़ी सै के? बोदी खाट हो रही है या। अरे जब के मैं बोदी ना, हम भी तो बैठे, बैठ जा पूजा, बैठ अरे जा। तुम बैठे ताई दो। ए, बैठ जा। ए बेटी रुक, सुसरे के आगे खाट पे। ये की बोला ताई, भांग तो ना खा रही है? सुसरे के आगे? अरे बेटा, मतलब मैं इसकी सासू बरगी हूँ। तो तू बैठ। सासू है तो बरगी है। माँ बैठे धोरै तो बहू बैठ जाया करे। बेरा ताई, अरे चोर बोर क्या तो रे, क्या हो गया? ना, कुछ नहीं बेटी, बिजली बाज रही है तो गर्मी लाग रही है। अच्छा ताई, नू बता, संदीप की बहू कित है? वो तो संदीप अपने दोस्त को लेकर जा रहे हैं, उन्हें रोटी राटी बना रखी थी। अच्छा। आज क्यूकर चक्कर लाग गया भाई थामने? अरे चक्कर के लाग गया, कल संदीप गया था डब्बा लेके, इब मान ले घरां डब्बा लेके चला गया तो म्हारा भी तो हक बने है फिर मुंह दिखाई देने का। अरे क्यों खर्चा करो हो, खामखा ही दुखी होए थाम तो राजकुमार। ये खर्चा ना है। खर्चा के ताई। अरे जब अगला ना आया और अच्छा ना लग गया, ठीक अलग बात सै। ना, किसी बात का है राजकुमार। है ताई, जो तो तू न्यू कहती मेरे दो बेटे हैं, इब अलग अलग दिख गए। ए ताई, तो आज भी वाए हैं, बीच में थोड़ी गड़बड़ सी हो गई थी, ज्यां तै बेटी मन्ने खुद शर्म आवे। थारी ए वजह तै होई थी ताई। ए बेटी, हो जा करे गलती। मन्ने अपनी गलती मान तो ली थी, थारा घर खाली कर दिया था। इब मैं थारे बारणे तै ही कोनी जांदी, हैं? न्यू फेर काट के भी आऊं, कुछ काम जाऊं तो। ना ताई। अर तेरे बाबू की शक्ल देख्या तो मन्ने न्यू नहीं बेरा कितने दिन हो गए। अच्छा। और? रिश्ता कित तै करया ताई? रिश्ता मेरे बाबू ने करवाया। कौन कह है? संदीप कह था। अरे संदीप तो मोटी बुद्धि का है राजकुमार। हे ताई, संदीप पहला भी सही था और आज भी सही है। वो जब भी कहा ना, ठीक कहा करता। न्यू तो संदीप ने बताई, फिर मेरा बाबू भी न्यू बोल्या, अक भाई जब करवा दिया तो के हो गया? अरे हाँ, इब समझ में आई भाई, बूढ़ा दिमाग हो रहा है। बताई तो तेरे बाबू ने थी। फिर गए थे हमें लेण, तेरा बाबू कोनी था म्हारे गेल्या का। उन्ने बोला, मेरे बस की कोन्या, मन्ने पहला करवा दिया था। मखा ठीक सै जी। ताई। ताई भी लको करे बाबू ने, म्हारे तै सारी बता दी। सारी बताई थी म्हारे आगे मेरे। ताई लको कर रही है। ए, तेरे बाबू का तो दिमाग चाल रहा है, वो कहंदा होगा कुछ, लिकड़ जांदी होगी कुछ। ताई, ना तो दिमाग थारा चाल रहा ना म्हारा, जो बात सै वा कह ले। बताऊं, बाबू का दिमाग ना चाल रहा, ताई का दिमाग घोड़े पे बैठा है, घणी तेज भाज रहा है। ना, इसी तो अरे वो तो बता दियो, 6 बजे घर तै लिकड़या। बिजली बाज रही है, चलो बाहर बैठांगे। बाहर के करांगे? ठीक सै, बैठा हो, बहू आ जाए 5-4 मिनट में या आध घंटे में। हाँ, तो मुंह दिखाई आधा घंटा हुआ तो के बेरा रात ना हो, न्यू कहते हो के देख्या कर सिनेमा हॉल में, के बेरा फिल्म दिखा के ल्यावे। अर आड़े थम गर्मी में मर जाओगे, बाहर चालो, चाल चाय पानी बना। मन्ने तो ऐसा लागे ताई हमने देख कर राजी कोन्या हो यार, ताण पे सो बजा दे। बाहर ऐसे हो रहे हैं बैठे। किसी बात करे पूजा, मेरे लिए तो आज भी बेटी थम वोए हो। न्यू मैं छाती पाड़ कर नहीं दिखा सकती। आज भी मेरा दो बेटे। हो रहा है, चालो बाहर, चालो बाहर, चालो बाहर। अरे, गर्मी की मारी करूँ हूँ मैं। हमने तो गर्मी ना लागती ताई। ले बे, ना लागती। हम तो दिन में भी कम पंखा चलावे हैं उड़े। क्या ये तो मन्ने बाबू से की आवाज लागी। ए बेटी, बाहर कुत्तड़ा खांसे है। तन्ने कद पाल लिया ताई कुत्ता? आ जा कदे कदे रोटी खाणी, ब्याह में कई दिन खा गया ना वो। कुत्ता आदमी की ढाल खांसे है। आदमी का जब खांसी होनी, न्यू कहंदे, कुत्ता खांसी हो रही है, उसका आदमी वाली खांसी हो रही होगी। देख, मन्ने लग गई साथ, जुकर बाबू लगा तो रहा है। चलो। लिकड़ ले बाबू, लिकड़ ले। लिकड़ ले बाबू। देख लिया, क्यों लुका हमने देख के। अरे बाबू, कितना नीचे के करण लुक रहा था? अरे, ये लाडू घुस गया था नीचे, चाय पीऊं था, तेरी ताई लाडू लिया, न्यू बोली वो नीचे का काढ दे। और फिर तू नीचे लुक गया? अरे, लुक क्या कोनी, लाडू ही देखी, देखी, काढ लिया। जब हमने 15 मिनट हो ली आपस में बात करते ने, जब तक तू नीचे ही लाडू नहीं ढूंढता। अरे यो बाबू न्यू क्या है? देख। बैठ जाओ बेटा, मन्ने न्यू सोची मखा किते तेरा बाबू चाय पी के जा लिया, यू किते लाडू पड़ गया, यू काढण लग गया। पर ताई, तू तो न्यू कहती कि हमने तो तेरे बाबू की शक्ल देखे भी मुद्दत हो ली। अरे मैं कड़े देखूं उसकी शक्ल, मैं तो न्यू कर रही थी जिब वो आया। या ताई एक नंबर की सै झूठी, अर या ना छोड़, तन्ने के कही थी, मन्ने बहका के ले गया, और तेरे जब भी शर्म कोन्या ताई, उस दिन तो तू बदनाम करती हांडे थी। उस दिन उसने मेरे तै न्यू सुंघाया था बेटा, मेरा यकीन करते। इब तन्ने सुंघा रख्या उसने। अब चलो, अब ना घालनी मुंह दिखाई, अब ना घाल। ना बेटी, न्यू नहीं गुस्सा करदे। ले लाडू खा, ना, ना, तू ये खा ले। बता, इस बूढ़े ने जाकर ना अब दोबारा दुखी करेंगे। बेरा नी परमात्मा ने किसा टेम दिखा रख्या, म्हारे तो उल्टे लाग रहे हैं, कदे कदे उड़ै पकड़े जा, कदे आड़ै पकड़े जा, क्यूकर जिंदगी पूरी हो गई, दिमाग खराब हो गया। देखिए, क्यूकर ताणी सोवे है। और सोवेगा। बाबू, ओ बाबू। कौन सा है यार? के बात है भाई, के हो गया? या बात भी हम बतावां बाबू, के हो गया? तन्ने ना बेरा। को घड़ी चैन तै सो लेण दिया कर भाई। ले भाई। जब भी पड़ूं, जब भी आगे बाबू, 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 के हो रहा बता? देख ले, बाबू, बाबू, के हो रहा है? हे बाबू, तू गलती करके भी गलती नहीं मानता, उल्टा म्हारे सर पे चढ़ा। तेरे माड़ी मोटी शर्म सै के ना है, नू बता दे। आए बेटी, मन्ने के गलती कर दी है? तू नू बता, हाँ। बुढ़िया की खाट के नीचे के करे था? के ढूंढा था उड़े? खाट के नीचे? खाट के नीचे कड़ै, मैं तो ऊपर सोण लाग रहा हूँ, खाट के नीचे की था? किसा जाणे बावला बन गया, देख। बाबू, तू हमने देख कर भाज्या नी, लिकड़ के ना आया खाट के नीचे तै। ये मेरे कुछ समझ में नहीं आ रही, भाज्या खाट के नीचे कित था, मैं नू तो बता दो मेरे को, मैं तो उरे अपनी खाट पर पड़्या हूँ। वो बुढ़िया के धोरे था, अर हम गए तो हमने देख के बड़ गया खाट के नीचे, अर फेर हमने पकड़ लिया, तो ठा के बोल्या लाडू खो गया था लाडू, अर देख बुढ़िया तै लाडू साफ भाज लिया उड़े तै। मैं बताऊं? आंख्यां नै हो रहा धोखा, समझ गया? और कोई देख्या हो तन्ने, मैं के उस बुढ़िया के नीचे आग जलाऊं था, मैं के करूं था उस खाट के नीचे यार? बाबू, मैं बताऊं, हम गए थे बहू के मुंह दिखाई घालण, अर तू पहला ते उड़े जाके बैठा था। जब तन्ने हम दिखे ना, म्हारी आवाज सुनी, तू खाट के नीचे बड़ गया, कदे मैं दिख ज्या। तन्ने बाबू बुढ़िया के नीचे आग ना जला रखी, तन्ने ये आग म्हारे नीचे जला रखी सै, हमने फूकण लाग रहा है तू। थाम नू बताओ, मन्ने जीण दोगे कि नहीं जीण दोगे? बस। अरे रहण दो मन्ने ढंग से एको दिन, मेरा बुढ़ापा कट लेण दो भाई, मन्ने क्यों दुखी कर रहे हो? मतलब, जे तेरे खोटे हम आंख मीच के बर्दाश्त करे जा, तो तू सुख ते जीवेगा, और जे तन्ने ये ऐब करते हम रोकां, तो तू हमने नू कहे सुख ते जीण दो। बेरा नी कौन देख लिया थामने यार, वो खामखा ए बहम में पड़ रहे हो। तू देख्या बाबू, और ए, मैं कोनी था उड़े। तू ए था। तन्ने मेरे ते कही, अक यो लाडू पड़ गया था और मैं लाडू ढूंढूं था। अरे तेरा बहम हो रहा है। जो जागदे नै पा दिया गेरा लाग तू ना तंग करा मन्ने घणा। तंग तो तन्ने हम कर दिए। हाँ भाई, मैं थामने घणा दुखी कर रहा हूँ क्या? बाबू, शर्म नाम की चीज तो कती ए कोन्या। घणा नहीं, आखिर दुखी कर रहा तू हमने। बाबू, तन्ने म्हारे नाखां में लठ चढ़ा रख्या कती। बात सुन ले राजकुमार, आज मैं इस लठे ने खत्म करूंगा। वो रस्सी कित सै? ले मैं फांसी खाऊंगा इस पंखा के चढ़ के। हाँ, खा ले बाबू, एक दिन या रांड नपुत्ती हो जाएगी, मैं ल्याऊं रस्सी। हाँ, लिया। खत्म हो गया, थामने जमाए भूंडा लागू हूँ ना मैं। हाँ, मैं ल्याऊं जब रस्सी। अरे रुक। ए, क्या रुके? अरे रुक जा ना, मैं ल्याऊं रस्सी। यो ना मरे, यो हमने मार के मरेगा। अरे रुक जा। ओ बाबू, ठीक सै, तू फांसी मत खा, म्हारी गलती सै, हमने कोई और देख लिया होगा, स्याणी समझ तो। देखे और है। हाँ, हाँ। थारे हो रहा बहम, जीना हराम कर रख्या है मेरे यार। अरे जीना हराम तो बाबू मन्ने बेरा है किसने किसका कर रख्या है, बाकी तू ना था उड़े। बस ठीक सै, अपना काम कर लो, जाओ, मन्ने सोण दो आराम से। यो बाबू वो माणस है, गलती करके भी गलती नहीं मान सकता, इतनी होए पीछे था बाबू, कती गड़ ज्या शर्म के मारे। कोन्या बाबू की गलती, म्हारी गलती है, तू सो जा। भाई, तू इस बहू ने चुप करा ले, या क्यां तै इतनी बोल रहा है, मेरा नहीं बर्दाश्त होती कोई बात। हाँ, चल तू, चल। हाँ, जा कर लो अपना काम। फांसी मैं क्यों खाऊंगा फांसी? दुश्मन खाओ मेरे फांसी। और बुढ़िया गेला रहूंगा, थाम कर लियो के करो, और खाट के नीचे भी मैं ही था। थाम बिगाड़ लो मेरा, के बिगाड़ोगे? यो ना मरे, समझ गए? और कहनी ना मरे ना करता, फांसी खांगा, फांसी खांगा। अरे बावली सै तू, और मान ले छोह में ठा लिया इसा कदम, फिर के करेगी? छोह में? एक बात बता मन्ने, इतना कुछ हो लिया, यो जब ना मरया, तो इब के मरेगा यो? अरे जब इतनी बदनामी होगी। बावली, विनाश काले विपरीत बुद्धि, आदमी का दिमाग घूमते बेरा ना लाग्या करे। अर जै बाबू ने कोई उक चूक कर ली, तो किते मुंह दिखाने के नहीं रहेंगे। ये भाई है कि हम तो पागल है, इसने इतनी उक चूक करी है ना, उसकी गल्ला उड़े कै रात काटे तेरा बाबू हो लिया लुच्चा। ठीक, मेरे को तो सारी मत पवावे। देख, मन्ने बेरा इस बात का, अक बाबू कती गिर लिया, पर हम क्यूकर गिरां? मेरा तो बाप सै, किसा ऐसा अच्छा सै, बुरा सै, सै तो मेरा बाबू। लोग न्यू कहेंगे, इन बाबू नहीं सवाया, मार दिया। कोई न्यू ना कह, अपने आप लटक गया। तो तेरा बाबू है, मेरा होना तो कद्दे की लात मार दूं। हाँ। बताऊं, औरत में मर्द में यो ही फर्क होता है। मर्द तो ना हो ये काम, मर्द अपने रिश्ते ने ना, देखा करे। एक बात बताओ, खाट के नीचे था ना यो, हमने देखा, हमने दिखती कोन्या, हैं? यो जागते ना पाते गिरा लाग रहा, तुरंत का करया भी यो नाटा लाग रहा, मैं तो था ही कोन्या। अरे जब तन्ने बेरा, मन्ने बेरा, नाट गया तो नाट गया, के करां बता? तू ही ना था दे रहा है, बाबू बाबू कह के सर पर बैठा रहे ना, जो मेरे की तरिया कहना तो सीधा हो जा। क्यूकर कहूं भाई बता, कहण में कसर छोड़ूं, फिर भाज ले, मैं भाज जाऊंगा, मैं फांसी खा लूंगा। ना तो इतना भाज जाए, और ना यो मर रहा है, यो याड़े गड्डेगा, ठीक? हाँ, ही मरेगा, कि ना ही कोन्या मर रहा है। सुन, तू थोड़े दिन शांति पकड़, जब बात अपने काबू तै बाहर हो ना, तो उन्हें सारी बातां ने समय पे छोड़ दे, ई चीज ने तू समय पे छोड़ दे। मन्ने शर्म आवे बाहर जाती आणा, न्यू कहे, यो बुड्ढा इब भी जाण लग गया। काल ती तो बुढ़िया न्यू कहती, मन्ने सुंघा के ले गया था, हैं? इसके जब भी ले शर्म ना आई, और फिर यो उड़े जाके बैठक बनावे है। चल, तू गुस्सा मत कर, हो जाएगा, सब ठीक हो जाएगा। समझा दूंगा, आराम आराम तै समझा तू ना समझाया करता, समझाओ तो यो नास ना होवे। मैं फंस गया भाई, बाबू की कहूँ तो मर गया, अर जै इसकी ना कहूँ तो मर गया। अरे मेरे बाप, जी लेण दे हमने तू सुख शांति तै, कोन्या जीण दे। देखता तो हूँ इसने। पांच चार गोसे ठा लिए, इसका ताऊ ना औखा भरना पड़े रहेंगे। किसका तो मांग के ले आऊंगी फिर। देखी तो ना हूँ किसे रांड ने, कदे कोई आड़े मेरे गल में घल जा। बिना ठाया भी गाल बक्या जा लुगाई तो, म्हारे ठा लिए, ठा लिए। फोन कर लियो, उसका तो आया नहीं, मन्ने मिलाना पड़ेगा। के बात सै, वो बालक धमका रहे थे ना। फोन ने नहीं ठा रहे, घंटी जाण लाग रही है। सुमित्रा का फोन आ गया। हेलो। हेलो। राम राम जी। राम राम जी। के बात होगी? घणी बार होगी, घंटी जाण लाग रही है, फोन क्यों ना ठाया आपने? मैं तो, थारी उम्र बहुत बड़ी है, थामने याद कर रहा था। जी, फोन भी ना करया आपने। फोन के करया? मन्ने ऊं सोच हो रही थी, वो बालक करड़े हो रहे थे, कुछ कही तो नहीं आप तै? मेरा तो जान न बन रही है जमा बिल्कुल। क्या हो गया? बहू और बेटे ने इतना कलेश कर रखा दुनिया भर का। क्यों ओट्या करो जिब, धमका दो। मैं कित ओटूं हूँ, नू बोले, ओड़े खाट के नीचे बड़ रहा था, के करे था बुढ़िया धोरे। अरे मखा भाई जीण दो मने, थामे मत तंग करो मने। वो बहू है ना घणी ऊत हो रही है म्हारे तो, वो पाछे पड़ रही है घणी तो। एक बात बता दी जी आपने, थारा बेटा फिर भी ठीक सै, थारी बहू है 13 ताली, थारे घर का नाश करेगी तो वा ए करेगी। मने तो धमका दिए, दोनों झाड़ दिए। मखा भाई, तम अपना घरां वो काम कर लो, मने आराम तै जीण दो। और घणे दुखी करोगे तो मैं पंखे के लटक जाऊंगा, फांसी खा लूंगा। इसी बात क्यों करो हो? फांसी खावां थारे दुश्मन। अरे मैं कित फांसी खाऊं था, मैं तो उनने डराऊं था। अर वा बहू है ना, इतनी तोली भाजी, नू बोली, "बाबू, मैं ल्याऊं रस्सी, रस्सी, ले फटाफट खा ले फांसी।" अर वा भाजी ने जब राजकुमार ने पकड़ ली, तने पता है मेरा बेटा तो मेरी घणी मेर लेवे है, हैं? जब बात संभाली मुश्किल तै, फिर नू बोले, "अच्छा बाबू, हमें गलत हाँ, हमने कोनी देख्या कुछ भी।" जी वे तो कहा करें, अक अपना मारे तो छां में गेरे, वो तो फिर भी थारा अपना है, वा तो पराए घर की है, उसने क्यों आओगी दया धर्म? ठीक है, फिर अपना, मखा भाई जाओ, थाम आराम करो, मन्ने सोण दो, घणा तंग ना करो। फिर इब कद आओगे? मैं तो थारे खातर गोसे भी ले आई, पिछली बार न्यू कहो थे के होक्का पीण ने जी करे है। मिलण ने तो मेरा भी बतेरा जी करे है, करूँ के, घर आऊँ तो ये सारे अड़ोसी पड़ोसी कोई कह दे है राजकुमार के कान में। 70 राह लागे हैं, के थारे एक के गली लागे है? 100 काम हो मर्द माणस ने बाहर। जी तो मेरा भी नी लाग रहा, ना रोटी अच्छी लागदी, ना रात ने नींद आंदी, मैं क्या करूं? छोरा तो जी म्हारा भी ठीक सै, पर म्हारे तो इब के या बहू तेज घणी आगी। म्हारे तो या बहू इब तेज हो रही है, पहले तो कोनी थी इतनी, इब हो रही है घणी तेज। इब तो नू कह, "बाबू, तुम मेरा पिंडा छोड़ दो, म्हारा पिंडा छोड़ दो।" अरे मैं कित जाऊं भाई बुढ़ापे में, बता। फिर के डर पड़ रहा है? मेरे धोरे आ जाओ। Our new कह दियो, सारी पेंशन तेरी ताई ने दूंगा। फिर देखो, बहू भी बेटा भी थारे पां धो धो के पीवेंगे। ना, ना, नू कोनी कहा जावे, नू कहा जाए के एक बार मिलांगे, ओड़े बाहर मिलांगे, नू घरां नहीं आंदा। कह नहीं सकते, रुपये मेरे ते दे दो, वो आपे समझ जांगे जिब उन्हें ना मिलेंगे। हिसाब से करया जा करे काम, नू कुकर दे दूं, नू कहेंगे 45,000 रुपए कित गए एक महीना में, फिर मैं क्या जवाब दूंगा? इसा काम करो ना, बस सांप भी मर जा, लाठी भी ना टूटे। अच्छा, बात तो आप ठीक कहो हो, फिर इब न्यू बताओ, कित मिलोगे आप? मिल लेंगे पार्क में, मिल लेंगे, पार्क में जाओ ना। हाँ, जाया करूं। हाँ, मिल लेंगे फिर के। म्हारा तो इस बहू के बेरा नी किसने कान भर दिए। और वो मेरी बाहण आला छोरा भी गया डरदा। सारी हाण ना बंदूक की नोक पर राख्या करती इनने। गया? हाँ, गया। चल ठीक सै फिर। जिबे गोली के निशाना बैठा ले थी दोनों ने। अच्छा, वा भी बहू बड़ी तेज निकली। बंदूक राखे 24 घंटे धोरै। और यू फांसी का फंदा भी आपने लगवाया म्हारे तो। अरे मने नू था, मखा लपेट्या जागा छोरा, फिर मेरा तेरा मिलना हो जाएगा। मने तो ज्यादा कर नू करवाया नहीं काम। और इस बहू ने न्यू कोन्या बेरा इब, अक सासू भी कच्ची गोलियां की कोन्या। चल ठीक है, फिर मिलेंगे जी, हैं? ठीक सै फिर, घणी बार होगी फोन पे, इब पार्क में मिलांगे। न्यू बेरा हुंदा ना, कोई नहीं पावेगी, तसला भर के ले जाऊं। नाम तो होए, कोई देखा है तो, कोई नहीं साड़ा तो। कंठी भी टूटन हो रही है, कहनी पड़ेगी राजकुमार के बाबू तो। बुढ़िया, तेरे के चर्चे चाल रहे सारे गांव में? बेटी, मन्ने के बेरा किसके चर्चे चाल रहे हैं, मैं तो बाहर जांदी ए कोन्या। और तन्ने ना बेरा के हमने बेरा है? बाहर तो हम ना जाते, तू तो सारे गांव में हांड रही है। बेटी, मैं तो साग पानी लेने चली जाऊं हूँ, और मेरा बाहर के काम है? फिर ये लोग गांव में पड़ोस में के रुक्का मार रहे तेरे नाम का? के सुन लिया तन्ने आज इसा? ए बेटी, इस बंदूक सी ने एक कान धर दे, देख मेरा दिल है ना, कति न्यू लाग जाए करन सीमा। अच्छा, फिर तू नू बता, वो राजकुमार के घरां के लेण गई थी? ये मैं कड़ै चली गई बेटी इब। पहले हम उनके रहा करते किराए पे, वो थोड़ा आना जाना हा था। अच्छा। रंध्या रंध्या ले फिर तन्ने बेरा घर भर का काम हो गया। अच्छा। फिर म्हारा ना पड़ता लग गया, वा बहू खुणस्याण लग गई। हैं, आड़ै सफाई नहीं करी, नू नहीं करी, नू नहीं करी, हमने घर बदल दिया ठा के। म्हारा अर उनका के बटा था? अच्छा, और जो उस बूढ़े के बारे में चल रही है बातचीत, वे झूठी है, साची है? किस बूढ़े के बारे में कहे बेटी तू? जिस मकान में रहा करती। अच्छा, राजकुमार के बापू तै? हाँ। मेरा के वो था बेटी, वो अपने घर का, मैं अपने घर की। सै तो तू अपने ए घर की, पर बुढ़िया बात ना समझ ले तू। भतेरा टाइम हो गया तन्ने नाच नचाती ने, और तेरा नाच हमने देखती ने। के तो समझ जाइए ना, देख लिए ये बंदूक। ना बेटी, इसने तो परे ने राख। संदीप रे, ए संदीप, सै के तू आड़ै? कोई कोना अड़ै, मैं हूँ और आप हो अड़ै बस। बेटी, न्यू सोच ले, अक मैं न्यू उनके घर कानी मुंह करके सोऊं भी नहीं गई, ठीक है? और मेरा तो उसका के नाता हो था, एक पड़ोसी का नाता होया करा। तू समझदार है बेटी। हैं? ए तेरा सुसरा ना, ओड़क सा था संदीप, जिब तेरा सुसरा ने पाँव पसारे थे। बेटी, मन्ने बड़े दिहाड़ियां तै अपना बेटा पाल्या है, दिहाड़ी मजदूरी कर ली, पर मन्ने कदे गलत नहीं अपने मन में ल्याई बेटी। मेरा यकीन कर सीमा तू। तेरा यकीन तो मैं कर लूं, पर इस गाम राम की जो बात है, वे भी ना छुपाई जाती। बेटी, गाम राम के आगे, मुंह के आगे मैदान पड़्या, कुछ भी कह सके एक रांड लुगाई ने। देख बुढ़िया, इतनी शरीफ मत ना बने, मन्ने बेरा सै तू जो कांड कर रही है। कांड करने के मन्ने माणस मरवा दिए बेटी? ठीक है, आगे के तो समझ जाइए ना, देख इस बंदूक तै। इब ताई तो दुनिया नचाई है, ना तो इब का नंबर फिर तेरा है। ए ना बेटी, ना परे नै कर ले। संदीप ने कहा था, आगे से ना तो कहीं और कर राखे हैं इस बंदूक तै केस। बेटी, इसने तो तू उड़े जमा करवा दे जित तै ली थी, इसने घर में मत रख सीमा। यो जमा करवाण का सौदा कोनी होता बुढ़िया। तू अपने ल्या रही है इसने मोल खरीद के। तने इसते के लेना, मोल है कि ना है? बेटी, मने इसते डर लागे। आगे समझ जाइए, और इसके बारे में किमे भी मत सोचा अपने दिमाग में, आई समझ में? ठीक है बेटी, इसने परे नै कर ले, मेरा मुंह तो लिकड़न लाग रहा है, मैं एक बार मूत आऊं। नू काबू में हो गया बुढ़िया। अरे या तो खाली दिखा कर डराण की है, मन्ने कौन सी या चलानी आवा थी। पर इस बुढ़िया ना काबू में करण ताईं इस हथियार का यूज तो करना ही पड़ेगा मन्ने। आधा घंटा हो गया बैठी ना, बेरा नी कित रह लिया बुढ़ा। फोन भी करा भूल आई तक आज मैं। मखा वो मेरी बाट देखेगा, मन्ने के बेरा था अक वो मन्ने ही बाट दिखावेगा। के बेरा घर में के चाल रहा है, दिमाग खराब रहने अगला का भी मेरा भी। राम राम जी। राम राम तो ठीक सै, कति ईद का चांद बन रहे हो। के करूं, इब नजर छुपा के तो आणा पड़े है, सारे देख लेंगे तो फिर और भूंडा कलेश हो रहा मेरी जान को। न्यू बताओ, हम के कुछ गलत करां सां, हैं? दो अपनी, बोले अपनी कह ले, दूसरे की सुन ले, मन हल्का हो जा, हैं? दुनिया तो म्हारी दुश्मन ए बन के बैठ गई। दुनिया ने तो छोड़, म्हारी औलाद ए दुश्मन हो रही है। फिर इन्हें औरां से कहांगे, और भी लाग जाएंगे शक करण। अरे न्यू कहा करें, घर का भेदी लंका ढावै। वो तो है ही खैर, अपने लोह खोटा होगा तो लुहार के करेगा, वो तो भाई पीटेगा उसने। फिर न्यू बताओ, के कह रहे थे आप? मैं तो घाम में खड़ी खड़ी दुखी हो गई थी, फिर मन्ने जाए तो फोन काट दिया था। मैं तो न्यू कह रहा था जी, मिलण का एक यो रास्ता है, पार्क। ठीक सै जी। इसे में अपना बतला लेंगे, बोल लेंगे। यू तो सरकारी है, यू तो किसे के बाप का कोनी, कोई हमने आड़ै आण तै रोकेगा? हैं? आड़ै हम मर्जी जिब तड़के आवां, सांझ नै आवां, दोपहरी में आवां, कोडे पर भी आवां। अरे इतने मत डरया करो। डरूं के, वो बहू घणी पीछे पड़ रही है मेरे तो। छोरा तो फिर भी थोड़ी बहुत मेर लेवे है। उसने न्यू लागे है अक बाबू रुपये दे है, जिब घर ते जांदा दिखे है ना, तो उसका ज्यादा छो उठे है। अरे वो तो ठीक सै, अगर अपने हाथ में ले रहे हो ताला कुंजी सब कुछ। ले रहा हूँ, इतनी तो मेरे हाथ में सारा सब कुछ। जिस दिन छोड़ दोगे ना, मन्ने न्यू कहूँ रोटियां के भी लाले पड़ जाएंगे आपने। पड़े जाओगे इस हालत में तो। उनने राजकुमार थोड़ी मेर ले ले है, नहीं अब बहू तो है ना, मन्ने आज काढ दे घर ते। समझू हूँ मैं, एक वो म्हारा है मन बुद्धि का, उसके दिमाग में क्यूकरे भी ना बैठती, वो मेरे पीछे लाग रहा है। देखे मन्ने तो देख, ये तन्ने दिखाऊं, देख, ये चैन बनवाई थी मन्ने। ये तो सही बनवाई। और आगे राजकुमार का जन्मदिन आवे है, मैं ले उसको दूंगा गिफ्ट। जिब मुँह थाम धमकांदे रहे हैं और इतनी भारी चैन राजकुमार के दोगे? जब ये तो मेरी जान ने कलेश करे, देण ने जी नहीं करता। यू फैसला ठीक करया आपने। मन्ने न्यू सोची, फिर मैं ले चल उसते दूंगा, वो संदीप ते दे देगी। ठीक सै, संदीप ते के, या तो मैं बहू ने दे दूंगी। क्यों, संदीप ते के बात है? बेरा है, मोटी बुद्धि का है, न्यून की न्यून, न्यून की न्यून, मेरा सिर न खाया जा है। वो भी सही बात है, लगाव तो भी बहुत ज्यादा है, घणा ईमानदार का पुल्ला बन रहा है वो। जिबे तो बहू पावैगी, ये तो कम से कम मेरी ओड़ में तो बोलेगी। हाँ, ठीक सै ना, धर ले, बहू तो दे दी और क्या है। मेरे छोरे ने तो कती अकल कोन्या, मैं न्यू कहूँ आज के टाइम में इतना पीछे, छोटे छोटे बालक भी चंट हो रहे हैं। पर बेरा नी कौन सी माटी का बनाया। मेरी बात सुन, इतना तेरे ते लगाव हो रहा है, इतना मैं करण लाग रहा हूँ, इतनी सुन के करण लाग रहा हूँ, क्यों करूँ मैं? न्यू बताओ, जिब मान ले आदमी बाहर कदम उठावे है, तो सुननी तो सबकी पड़े जी। मैं भी तो सुनन लाग रही हूँ, सुने तो के म्हारे खड़े हो जाएंगे। खड़े कोनी होंदे, न्यू तो मैं बात बात में टाल दूँ हूँ, बस वाए बहू है घणी छो में आवे है, दुख तो इस बात का है बस। रो पीट के अपने ठिकाना आप रह जाएंगे। और घणी धमकी देवे तो एक दिन कह दो बस, न्यू कहो मैं आड़े ते चल्या जाऊंगा दोबारा और पेंशन नहीं दूंगा। देख फिर आप पे हांडेंगे ढूंढते आपने। मैं तो कहूँ माँ आड़े खा लिया करो दो रोटी। न्यू कोनी अच्छा लगता। कही थी, न्यू तो रोटी राटियां कोनी तंग करती, न्यू तो इसी बात नहीं है। बस वा न्यू है ना, न्यू कह बापू तू घर में बैठ जा आराम से, किते ना घूमे, किते ना जाओ, किसे ना मिले। न्यू तो मेरा बेटा भी कह है, फिर वो बात न्यू कह दे ना, न्यू कहो मैं एकला पड़या पड़या आड़े, क्यों मन्ने माटी बनाओ हो, मेरे गोडे जुड़ जाएंगे कती। और ऊपरला मकान खाली पड़या सै, वो तो कहो है मकान आला, न्यू कह बेशक ले लो थाम, के बेरा खून किसा आवेगा, जब कहो तो ले मैं ऊपरला भी ले लूं। ले ले ऊपर वाला भी, लेकिन इन बालकां ने नी बेरा लाग जा। तेरे तो बेरा नी पाटे, देख मेरे तो बेरा पाटेगा। हैं, ऊपर का ले लूंगी, उड़ै आके लोट जा करिए। और मन्ने तो हुक्का मांज के धर राख्या है, थाम हुक्का के भी घणे लाड़े हो, आराम ते बैठ के पिया करांगे। हाँ, ले आ जा करूंगा मैं, राजकुमार तो थोड़ा नहीं होगा ना घर में, जब आ जा करूंगा मैं, ऊपर आके लेट जाऊंगा, थाम आ जाया करियो। मैं तो आ जा करूंगी। बेरा नी थाम इतने क्यों डरो हो? आज के टाइम में कोई किसे का नहीं है, कोई किसे का बहू बेटा ना। मैं बार बार या बात समझाऊं आप तो, मैं तो कती नहीं मानती अपने छोरे की। रो पीट के न्यूए बैठ जाएगा। तू कोनी मानती, मैं तो, मेरा छोरा ऐसा कोनी है। मेरा छोरा तो उस बहू के उस मारया ज्यादा, वो बहू भड़काए जावे इसने, तेरा बापू नू करे, तेरा बापू नू करे, तेरा बापू जो ओड़े जा है, उसको जा है। बहू इस फिर बेचारी किसकी सुने, मेरी सुने कि उसकी सुने? उसकी ना सुने जब मर गया। बात तो तुम ठीक कहो। फिर? न्यू बताओ, संदीप के तीन ब्याह करवा लिए, तो वा चली जागी के थारा बेटा कोनी ब्याहा जागा, थारा तो इतना ब्योंत सै। ना, ना, इसी बात। मैं, देखो, बहू मन्ने प्यारी है, बहू बेचारी ठीक है, वो मन्ने सिर्फ नुए समझावे है कि बापू तू गलत रास्ते में मत चले। उनके लिए तो गलती है, हमारे लिए कोनी। हमने तो नू है भाई, थोड़ा बहुत चल बैठ उठ ले हैं, बात कर ले हैं, लेकिन वो तो नू सोचे हैं, पता नहीं के करे है बापू, के ना करे है, समझ में नहीं आती दुनिया के कहेगी। बस यही बात है और कुछ। दुनिया तो जी थूक बिलोन की होवे है, हमने अपनी मर्जी ते अपनी जिंदगी जीनी है, क्यां ते हम किसे के चक्कर में पड़ां? दुनिया के बेरा के कह रही है, हम तो किसे का ना जान दे कहण। चल ठीक सै, मैं आ जाया करूँगा। न्यू बताओ, आजकल तो सगे बाहण भाई ब्याह कर ले हैं, और फिर हम थारी म्हारी तो वही बात सै, बातें अलग सै। चलो ठीक सै, मैं आ जाया करूँगा टाइम काढ के, ऊपर हुक्का धर दिए हैं। और मन्ने तो थारी बहू की शकल तै नफरत हो रही है। मन्ने तो एक दिन बाजार में मिल गई, सब्जी लेण जा रही थी, लखा दी, मन्ने तो पल्ला कर लिया। मखा न्यू सोचेगी के राखूं से पछाणी। न्यू ना करया करे, बहू मेरा टुकड़ा है, जिगर का टुकड़ा, न्यू ऐसी बात नहीं है। थारे जिगर का टुकड़ा जी, वो मन्ने देख के जला, तो न्यू बता, फिर मैं उसने पुचकारूंगी? कोई बात नहीं, बालक सै, उनने भी थोड़ी बहुत नुआ कोई लुगाई पताई कह दे उनने, तेरा बूढ़ा नू था, नू जा रहा था, नू, वो फिर थोड़ा अच्छा नहीं लगता ना। हमने भी तो थोड़ा पर्दा सर्दा रखना पड़ेगा कि नहीं, वा तो बात सबके सामने थोड़ा ना आ जाएंगे नो। ठीक। फिर दुनिया जीण देगे? अर न्यू तो म्हारी बहू नहीं। फिर? पूछे थी एक दिन मन्ने, हाँ, कि जा करे तेरे गली में चर्चे हैं, ये है, वो है। हाँ। मैं तो मखा ए बेटी, सब झूठ बोले हैं, तू अपने घर में ध्यान दे, मखा इसी बातां पे ध्यान नहीं दिया करते। बात है। ठीक है, फिर मैं चालूं, हैं? हाँ, चाल लो फिर, ठीक सै फिर। हैं? ले लिए कमरा, किराया पूछ ले कितना, मैं दे दूंगा, हैं? ठीक, दे देंगे वहाँ, और मैं दे दूंगा किराया। और म्हारी औकात सै, अक हम दो कमरिया का दे सकते, ऊपर का और लेकर ना, हमने भाजणा, रोटी कित तै खांगे? दे दूंगा, मैं दे दूंगा, हैं? अच्छा जी, चल रहे फिर। हाँ, ठीक है, चलो फिर, ओके। चल। मन्ने भी साग सूग ल्या के देणा बालकां तै। ठीक है, चल। और फोन ने करे तो हो न्यू नी, अक एक आधी आप भी कर ल्यो। कर लूंगा, मैं भी कर लूंगा। भाई, सारी हाण ना धमकाया कर मन्ने। मैं ऊं ना हांडी ऊं खांदी, कुछ काम सर जा रही थी बाहर। माँ, के काम सर जा, तो जब भी तन्ने देखूं तू बाहर लिकड़ी पावे है। भाई, मेरे पे घुट के नहीं मरया जांदा इस घर में। मन्ने न्यू कही थी, मखा उड़े ठीक पड़े थे राजकुमार के, इसी जगह ल्या के छोड़ दिए, कोई बोलणिया ना बतलाणिया ना। तो इस घर में क्या कमी है? उड़े भी किराया दिया करते, आड़े भी किराया दे हैं। फिर उड़े तो आधी हाण दे थे, आधी हाण न्यू टाल हो जाती थी, हैं? अरे मैं कुछ ना किराया देना, हम अपनी मेहनत तो देंगे जरूर, थोड़ी हम फ्री में रहोगे, क्यों रहोगे हम फ्री में? संदीप, तेरी है मोटी बुद्धि, हैं? और तू खुदे हो लाग जाए भौंकण, न्यू नहीं देखता, अब तेरी माँ सूं। चुप रहा कर तू। सीमा, ले बेटी, देखिए। के बात बुढ़िया, चैन बनवा ल्याई? हाँ बेटी। सोच तो मैं भी रही थी बुढ़िया चैन बनवाण की, पर या चैन तो मन्ने लुगाइया की तो कोन्या लागती, या चैन तो मन्ने मर्दानी सी लागी। तो फिर तो मेरे ती बनवा के लाई होगी। रुक जा, तेरी ताई बनवा के लाई होगी। हाँ बेटी, या संदीप के बाबू ने, संदीप के ताऊ ने बनवाई थी संदीप खातर। फिर मन्ने तो बेटी तू प्यारी, इसते तो तू बहू प्यारी लागै मन्ने। बुढ़िया, नू क्यों ना कहती मेरे ढब्बी ने बनवाई है? ए ना बेटी, किसी बात करे है, ये बुढ़ापा में के ढब्बी बनाने की उम्र है म्हारी? ये ढब्बी बनाने की उम्र तो थारी सै। माँ, तू तो डांटे तो डटती नहीं, इन और अपनी पैड़ा बला दे। डट जा, तन्ने ना बेरा क्यां का। बुढ़िया, मन्ने नू बता, तेरे उस ढब्बी का बढ़िया ब्योंत सै के, रुपया धेला कितना के उस धोरै? ए बेटी, रुपया बहुत सै उन धोरै, रुपया की तो पूछे ही मत। अच्छा, फिर मेरी बात सुन, हम दोनों थारे दोनों के बीच में कती नहीं आते, थारे जो जी में आवे वो करो, कित्ते जाओ और कित्ते आओ। पर एक बात है बुढ़िया, जो रुपये उस धोरै ते मिले ना, आधे रुपये तन्ने म्हारते भी देने पड़ेंगे। ए बेटी, न्यू बता, मन्ने के भले आज मरी तड़का दूसरा दिन, मैं के छाती पर धर के ले जांगी? ए मैं थारी ए मारी मरती हांडू सूं। ठीक सै तै, इब तू नू कर, तन्ने ज्यूकर भी तेरा बैठता हो ना सूत रुपये कढ़वाण का, तू कर करके, कर करके रुपये कढ़वा ले बस। रुपये तो बेटी सारे आड़े न्यू के न्यू आ जाए, 45,000 रुपये पेंशन तो तेरे ताऊ की मिले सै, और उसका छोरा बिजनेस करे वो न्यारे। पर यो बर्तन जोगा काम का कोन्या मेरा तो, यू लेके डूबेगा हमने सारयां ने। आए माँ, एक बात बता, ये न्यू लूटे तै के पेट भर जाएगा? जो राजकुमार ने बेरा लाग गया तो फिर के करेगी? चुप हो जा, ना बेरा लागेगा तो तू बता दिए जाके। अरे यार, मैं तो ना बताऊं, उसका छोरा बहुत तेज सै। उसका छोरा तेज है ना, उसके तेज पणे तो मैं देखूंगी। के मतलब? मतलब मेरी माँ तो उसके बाबू ने पटा रही, तू उसने पटाओगी? तू चुप हो जा। देख ले बेटी, मैं तो न्यू दुखी सूं इस गाडण जोगा तै। कोई बात ना बुढ़िया, तू इसकी भड़क मत ना ले, इसने तो मैं आप देख लूंगी। तू सारा ध्यान उस बूढ़े पे लगा के रपिये तगाजे तै किस ढाल लिकड़ेंगे। रपिये तो बेटी आणे लाग रहे हैं। इब थारे ब्याह होण तै पहले देख किसा भार्या भार्या बैठा है। यू कित्ता था, यू भी तो मन्ने दिया था, मैं तो ल्याई थी इसने बनवा के ना। अरे बुढ़िया, इब अपनी चालाक दिमाग तै तू यो चैन भी कढ़वा लाई, तो इसका मतलब रपिये तो तू काढ़ सके है। बहुत भला माणस है बेटी, तीन तीन बै तो इसके ब्याह करवा लिए। अरे माँ, मन्ने बेरा किसे तीन तीन कराए, जो यो ढंग रहा ना, तो मन्ने लागे चौथा भी कराना ही पड़ेगा फिर। जिब तू सै ना किसे दीन में, 12 बीघे में दाणा नहीं, आधी हाण तेरा काम लागा, आधी हाण नहीं लागता, और खाण ने भरण ने तने बढ़िया चाहिए। ए माँ, एक रोटी कम खा लेंगे, एक टाइम खा लेंगे, पर इज्जत की खा लेंगे। रहण दे तू इसा इज्जत आला। उतनी ब्रेसलेट ल्याई थी, उतना तने कही उल्टा दिया, कित तै ल्याई सै? और जब तने ना यो स्वाद तो हो ना ब्रेसलेट, ला इसने काढ़ के मेरे ते दे। इन तो घणे दिन हो गया री, तो पहरे रहण दे। पहरे रहण दे, तो चोंच ना बंद राखिए, ना धरी दिखा ना वो बंदूक। इब के उस बंदूक की गोली और तेरी खोपड़ी है, ठीक है ना? तो चुपचाप रह के जो होण लाग रहा ना उसने होण दे, और जो आगे हो उसने चुपचाप देखता रहिए। तो भगवान, गलत काम तो मत करो ना। गलत के है इसमें? सीमा बेटी, ठीक कह तू, यू मंदबुद्धि का है। मैं तो इन्हें पागल बना दी समझा समझा के ना, पर यू इसके समझ में नहीं बात आई, इन्हें तू ए सुधार सके है। कोई बात ना माँ, आज तक मैं तने बुढ़िया बुढ़िया कहा करती, आगे तने मैं माँ कहा करूंगी। ए बेटी। और इसने मैं सुधार दूंगी। इब ठंडी छाती होई है, इब तो न्यू सोच ले, अक बहू नहीं, तू मेरी बेटी सै आज तै। मेरे कान के लखाओ कड़वा कड़वा, कानां के पर्दे खोल के सुन ले बहू की बात। मेरी बात सुन, आज के बाद ना माँ तै कुछ नहीं कह देगा, इसने जित जाणा है, जित घूम के आणा है, जित भी मौज मस्ती करण जाणा है, इसने तू जाण दे। तन्ने सिर्फ आंख खोल के नू देखणा के आ रहा और के जा रहा, बस खाली तन्ने रपियां पर ध्यान राखणा आगे, ठीक सै? मैं तो बेटी नू सोचूं ना, कित तै कित पहुंचा दूं, हैं? राजा तै महाराजा बना दूं। अर यो कती न्यू सोचा है, मैं खड्डा में पड़न जोगा सूं, अड्डन जोगा। अर वो एक सूखे टूक तू खा लिए एक टाइम के, मने भरपेट खाणा चाहिए दोनों टाइम। न्यू बता बेटी, परमात्मा ने इंसान की जूनी एक बार दी है, ये बढ़िया ढाल जीवेंगे अपने तरीका तै, यू जीवन बार बार थोड़ी मिलेगा। अगले जन्म में के के बना के खड़्या कर दे परमात्मा। इसका थोबड़ा देख ले माई, थोड़े दिन में यो म्हारा भी नुए करवा देगा। ए बेबे, के बताऊं बेटी, इसका तो दिमाग नाम की चीज नहीं है छोरा के भीतर। जेबां मैं देख लूं, कुछ छोड़ तो ना दिया है, के मैं पाया कर। देख, पाया ना, के बात जाइयो, गोलियां का पत्ता। बेरा। पर्ची क्या है? ओ, ये तो चैन की पर्ची है। बाबू ने चैन बनवाई है। देखे इनका जन्मदिन आवे है, जन्मदिन का दिन भी बनवाई है। बाबू ते पूछूं पहला। है बाबू। हाँ बेटा। आपने अपनी बेटी की चैन बनवाई है? चैन, काहे की चैन बनवाई है? बाबू, टेंशन ना लो, मैं ना बताऊं। देखियो, पर्ची है। अरे, उसका जन्मदिन आवे है बाबू, सरप्राइज देंगे। ना आप बताइए और ना मैं बताऊं, मन्ने बेरा लाग लिया। ए, तू रहन दे, मैं उन्हें चैन दूंगा के? इतना तो कलेश राखो था मेरी जान ने, और फिर कह रही है चैन बनवाई है, चैन बनवाई है। बाबू, जो पर्ची देख लियो ना आप, आप न्यू करा मैं तीसरे दिन लत्ते धोऊं, जब मैं देखूं और आपके कुर्ते में कुछ ना कुछ पाओ, आज मन्ने आप आई देख लो तारीख। और देख लो। के बेरा कद की तारीख है, कद। फिर बाबू, किसती बनवाई है या चैन? ये मन्ने नहीं बनवाई कोई चैन, और ना मैं किसे ते देंदा। फिर बाबू, या पर्ची क्यां की है? ए, के बेरा कद की पुरानी पर्ची ठा री है। कद की। और बाबू, वो पीछे पड़ी रहे। वो कुर्ते ना परसों पहर रहे थे, अर आज मन्नै धोण ती देख्या तो उसमें या पर्ची पाई है। अर कद की है देखियो, 3-4 दिन पहला की ये है। ए बेटा, तू इनकी इतनी इंक्वायरी ना करया कर, मत करया कर इतनी। करूंगी बाबू, क्यों ना करूं, घर में रहूं हूं कि मैं बाहर की ना हूं, मैं घर में। काम ना जीण दो बेटा। और मैं जाऊंगी उसके, जिसका पर्ची बनी है ना, उसका जांगड़ा का मैं लेकर जाऊंगी, इसने मैं ले आऊंगी, म्हारी चैन दे। ए, तू मन्ने दे आ। क्यों, ले, क्यों? मैं बताऊंगा तन्ने बेटी सही। क्या बताओगा? फिर बिना पर्ची तो बता दे बाबू, सही। सुन तो ले बेटा, सुन ले। या मेरे एक दोस्त की लड़की की शादी है, और वो नू बोल्या, भाई, तेरा कोई सुनार जानकार हो तो एक चैन बनवानी है लड़की के लिए, और मेरे गेले चाल। बाबू, सब ने तू ए दिखे, गाम राम और मर गए, हर एक बात में तेरा नाम आवे, तेरा क्यों आवे है? म्हारा ना आता, औरां का ना आता। ए बेटी, कोई बड़े बूढ़े ने तो ले जाएगा चीज, किसी ने बनवानी होगी तो। मैं उस सुनार के चला गया, उसने सावरा ने पर्ची मेरे नाम काट दिया। डट जा बाबू, डट जा, तेरे तो बूढ़े बूढ़े तो और भी सै। औरां का ना आता। तू कुछ ना कुछ करे जब तो तेरा नाम आवे है। थाम ए ल्यो नाम, कोई ना लेंदा। थाम तो छोटी छोटी बातां पे शक करो मेरे पे। म्हारा तो सिर फिरे तेरा नाम ले, तू हरकत इसी करे है। क्या की हरकत करे? हाँ, एक तरह तो नू नहीं होई। ले, एक कप चाह दे दूं बाबू तै, और तू इन पर्ची ने ठा के लागी मेरे गेल माथा मारने। हाँ, माथा मारना बाबू मन्ने तू ए पावे, और मैं ना प्याऊं चा, चा आपका बेटा प्याओगा आपने, मैं को ना प्याऊं। बेटा प्याओगा। सुने के? उल्टी उल्टी बोले जा हाँ, सारी। तू तो उल्टा बोले। छोरा नहीं बोलता इतना जितनी अब बहू बोल रहा है। सुने के? कित गया? क्यों ऊपर सोण लाग रहा? सोए जिए अड़ा पड़या पड़या। अरे क्यों तू सारी हाण हर डांडी की ढाल नाचती हांड्या करे? हाँ, मैं नाचूं? वो नाचण लाग रहा, उसने डांट ले। ले पर्ची देख। के कर दिया इबे? चैन बनवाई है और नू नी बेरा कित्ते दी। बाबू के नाम की है, 3 तोले की चैन बनवा रखी है। जेंट्स चैन है। मैं खुजाए तो चैन आ जाएगी उल्टी। अरे तो के भाई, न्यू बता, के कह, तने ना बूझी बाबू ते? मना बूझी थी, नाट गया, बोला, पहला तो नू बोला, मने बेरा ही कोना के कद की ठा री है, इसमें तारीख देखियो, परसों परले दिन की तारीख है, तीसरे दिन मैं लत्ते धोऊं हूँ। इब जेब में हाथ मैं मारूं, आपने बेरा रहा, आपकी जेब में भी कदे कुछ, कदे कुछ लिकड़े जा है, तो इसके में या पर्ची लिकड़ी। मने कही, नाट गया। फिर मने नू कही, मका मैं जाके बूझ के आऊंगी सुनार तै। ला डटे, एक मेरे दोस्त का ब्याह था, फलाना था, ढिकड़ा था, और उसने बनवाई, इसका ही नाम क्यों आवे है? अरे जब इमें के गलत नाम आ गया, हो सकता है किसी का हो जानकार का ब्याह भाई, उन्हें सुनार के ले गया हो, सुनार ने इसके नाम तो पर्ची काट दी हो। थारे गांव में तो सब मर गया आदमी, एक यो ही रह रहा है। हे भगवान, तू गाम ने भी क्यों मारे है छोटी सी बात पे बस? जब इसे का नाम क्यों है, औरां का ना आता? अरे तो इका यार दोस्त होगा, तो ये का तो नाम आओगा। इसने चैन बनवाई है, पर म्हारे घर में ना आई बा, औरां के गई है। अरे इब मत ना मानो, जितनी घर का नाश हो जाएगा ना, जब बेरा लगेगा आपने। भाई, मेरे तो न्यू समझ में ना आती पूजा, हम बिना सबूत के, बिना प्रूफ के क्यों सारी हाण ने तासे जा? मैं सही तासूं, आपका छो उठा जब मैं कहूँ, पर जिस दिन आपने बेरा लगेगा ना, जब देख लियो, और फिर बहुत देर हो जाएगी, घर का कति मलियामेट हो जाएगा। अच्छा सुन, एक काम कर, तू आराम तै सीळी सी हो जा, रोटी बना ले, रोटी पानी खांगे। और रही बात इसकी, मैं सुनार के जाऊंगा और पता करूंगा, भाई, म्हारा बाबू चैन बनवाण आया, एकला आया था या उसकी गैल कोई और बूढ़ा बाढ़ा था, हैं? अगर मान ले बाबू गैल कोई और था, तो फेर से बाबू साचा उनकी है, हैं? और जै बाबू गया है एकला, तो फेर कुछ न कुछ रोल उसके। मन्ने तेरे बाबू पे भी इतना भी रत्ती भर भी विश्वास कोन्या। अरे मन्ने भी कोन्या। तन्ने है, जिब तो तू उसकी साइड ही लेवे है। अरे मैं कहूँ जब भी तेरा छो उठा है। छो ना उठता, मेरी मजबूरी भी से। तू समझती कोन्या के वो 1 मिनट में न्यू कह दे, मैं फांसी खाऊंगा, बता। हाँ, तो खा ली उसने फांसी, मर गया वो तो, वो ना मरे, और कहणिया ना मरया करते। अच्छा, न्यू कर, सुन, तू कत्ती चिंता मत करे, मैं जाऊँ हूँ सुनार कहीं पर, हैं? मैं पाछा रोटी पोऊंगी और पाछा ही घाल के दूंगी, पहले पर्ची ने देखा। ले, मैं जाऊँ। मैं इतना बनाऊंगी ना रोटी। ठीक है, मैं जाऊँ हूँ सुनार के। ले पूजा, खामखा ई बूढ़े के पाछे लागी रहे। क्या होया? के होया? तन्ने नहीं बेरा के होया? अरे बिना पूरी बात का बेरे तू जीना हराम राखे है। मन्नै कही थी ना, जो कही थी, वा सही कही है, गलत कोन्या। सही ना कही तन्नै, तू सारी गलत कह। राम के कहेंगा दर्द हो रहा है इतना। मेरा दर्द न्यू हो रहा है, ये छोटी सी पर्ची के पाछे, अर तन्नै बाबू गेल कितना बड़ा कलेश ठा दिया। अच्छा, मेरा तो कलेश दिख गया, अरे बाबू की गलती ना दिखी, जिस दिन यो घर कती वो हो जाएगा, जब दिखेगा तन्नै। कोन्या बाबू की गलती, मैं बूझ आया सुनार तै। के कही सुनार नै? सुनार नै न्यू कही सै भाई, एक बूढ़ा आया था सुरखपुर का तेरे बाबू गेल, अर उसकी छोरी का ब्याह था। तै न्यू बोल्या, भाई, दामाद ताईं बनवाणी है एक चैन, तेरा बाबू मेरा यार था, तो मन्नै तेरे बाबू के नाम तै पर्ची काट दी। फिर उनका कोई रिश्तेदारी ना थी, यो बाबू ए पावै, अर गया था, कोई बात ना, चल्या गया, तो कम तै कम साफ साफ तो बता दे। तेरे तै साफ साफ बताई थी, तू सुणे भी, तेरे तै कही नी कि बेटी मेरे एक दोस्त की छोरी का ब्याह था, वे न्यू बोले भाई बनवा दे, मैं उनके जाके बनवाया। उनने कह दी कोई भरोसे का सुनार चाहिए, तो यो बाबू का यार था, बाबू उनके ले गया। बेटा देख, ये बात आराम तै भी कह सके है। तन्नै सुणती कोन्या, आराम तै कही हो, तेरे कान खराब हो रहे सैं। आपके तो सही है। आपके तो सही है। चा पीणी है? हाँ, पीणी है, बणा ले लिया। हाँ, सब की हो। पापा इतना हो गया। बूढ़े ने दिमाग खराब कर रखा। ये पा गया, कौन के पा? कुछ ना पाया। अब बताओ, कुछ कहना है? ना, मन्नै ये कहना है कि हिम्मत तेरे तै मैं पूछूं। ना, हिम्मत तो खैर बताओ। राम राम भाई। ओ, संदीप भाई। भाभी राम राम। किसका बैठे हो? ये बैठे हो भाई। बैठे खाने और तू सुना? बस बढ़िया, मौज मार रहा हूँ। मंगा ले भाई, नहीं मिला। बहुत है। ले संदीप पानी। ये बात भाई साहब की जी के जो मौज है। घणे दिनां में आया तू इधर। बस भाभी, थोड़ा बिजी है, मखा फ्री था, छुट्टी थी, मखा ले मिला भाई। मखा भाई ने दाना नहीं देना। ये बात सुनता ही सुनता जा। ब्याह का इतना सुख मान लिया के। और चीज नोट करी तन्नै? हाँ, करी। वाह, ये बात है। चैन है, ब्रेसलेट। क्या चैन है कि बनवाई भाई? या। ना समझ। लाख की तो कोन्या, मोटी चैन है। या पूजा, कम तै कम 3, 3.25 तोले की है चैन। या तो 3 लाख में पड़गी फिर। 3, 3.5 लाख की आस। हाँ, हाँ, 3, 3.5 लाख, सही है। ये बात, याददाश्त कमजोर हो गई है। तो तू वो भूल गया मैं। किसी और की पहन रहा है? ना भाई, किसी बात करे, मतलब मेरा नाम का अपनी चीज हो तो फटाफट बता दे। बात है, संदीप। कम तै कम 4-5 तोले सोना हाथ में गले में राखे। एक घर का जुगाड़ क्यों ना करता भाई, यो दिखावा काम कहाँ का कर रहा है? घर का भी करेंगे भाई, सर। भला ना घर का कर ले, इनने कौन देखे है? घर में तो रहना है, आर्टिफिशियल पहन ले तो सोने वर्गे है। अरे, कौन से सुनार के बनवाई थी? है भाई। या भाई, मन्ने अपनी माँ तै दिए थे पैसे, मेरी माँ बनवा के दी थी, बोला, बेटा, मैं बनवा ली। इसी चैन का फिर मारे भी तो है। चैन का इसी का के चैन, चैन होनी की जरा इसी का है, किसी और का है, या क्या बात है? भाई, बिल तक की तो बन जा, बिल का कोई वो थोड़ी है, वो क्या, कौन सी चैन का हो? सही बात है, वो मुझे कौन सा डिजाइन लेके दिखा संदीप, एक फोटो खींचूंगी। ए भाभी, खींच दे। तेरे भाई की बनवाऊंगी मैं एक चैन। बनवा दे, मैं तो चाहूँ भाई की। ले। वैसे डिजाइन सही है भाई। डिजाइन बढ़िया है जी, सुथरी लागे, सुथरी लागे। मेरा भी जी देख के काचा काचा हो जाए। हालांकि मन्ने शौक कोनी किसी ये पर। एक घर भी ले लो संदीप। ना भाभी, लूंगा। तू जंगा जंगा आंदा है। ये तो पाछे भी बन गया। मैं देख रहा है। अच्छा, तो बनवाई थी अच्छा। या? हाँ, हाँ, कुछ मेरे ख्याल से 3-4 दिन। 3-4 दिन। 3-4 दिन? हाँ। सही है। तो मगर एक बात सुन। इतने से छोटे टाइप हो। कित्ते तै ल्याऊं? देख, कमाणिया एक। कित्ते तै ल्याऊं, कित्ते तै मिलना है, दाम नहीं बता दिया, हम नहीं लिया। ना, एक कमाणिया, तीन तीन सौ खाणिया, माए किराया, घर का खर्चा, अर बीमारी भी हो जिया है। तो मैं तो ज्यादा नहीं दूंगा, 3 लाख रुपये। फिर न्यू बता, कौन सी परमानेंट नौकरी है इसकी? महीने में 10 दिन, 15 दिन सारा ही काम करे। थोड़े मन्ने भी दिवा देना, मैं भी बनवा लूं, न्यूए मिल जाए। तो भाभी, वाली बात, माँ तो बात नहीं। तेरी माँ भी सके खजाना हाथ लाग रहा है, हमने तो कोई ना देता, जिस पर मांग के बोला ब्याज लेंगे, ब्याज की पहला डाव है। हम तो ब्याज ने देख के पीछे हट गया है। ना भाभी, देख, सच्ची बताऊं, ये मेरी माँ ना बोली। मेरी माँ ने बोली, "ले बेटा, तू ये पहन।" अच्छा, बुढ़ा जी जा क्या करे?